संगवारी हो, जय जोहार। हमर त रंग रूप जम्मो झमाझम हो गे हे। फेर हमर छालीवुड म घलो रंग रंग के फिल्म बनाए के कोशिश चलत रहिथे। त हिंदी फिल्म सिंघम, दबंग अउ राउडी राठौर म हीरो पुलिस वाला रहिस अउ फिल्म सुपरहिट हो गे। छत्तीसगढ़ी सुपरहिट फिल्म असन नहीं भाई, सही के सुपरहिट। फेर हमर छालीवुड के डायरेक्टर प्रोड्यूसर मन काकरो से कम नहीं हे। त 10 अगस्त ले रिलीज होए बर जाथे छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा के हमर बघवा दबंग दरोगा। जइसे दबंग दरोगा दिखत हे, वइसने खतरनाक खलनायक घलो दिखत हे। खलनायक के भूमिका म रजनीश झांझी हवय। एखर डायरेक्टर हे अभिषेक सिंह अउ प्रोड्यूसर हे नटराज बंछोर। छत्तीसगढ़ी दर्शक मन कहत रहिथे, "यार, छालीवुड वाले ला अच्छा फिल्म बनाए बर नहीं आए।" तो मोर कहना हे, खुदेच बना लो साले ला, नहीं त 10 अगस्त के दबंग दरोगा रिलीज होवइया हे। अपन नजदीक के सिनेमा घर में जाओ अउ मजा लो। फिल्म अच्छा हे कि नहीं हे, फिल्म देखे के बाद पता चलही। फेर मोर का हे, मोर तो पटर पटर चलत रही। संगवारी हो, बिलासपुर के छत्तीसगढ़ी फिल्म मसीहा जेठू साहू के प्रेम अमर हे 20 जुलाई ले संपूर्ण छत्तीसगढ़ रिलीज होवइया हे। गरिमा प्रॉपर्टी के बैनर म बने ये फिल्म के डायरेक्टर सुनील सागर हे। हीरो केशव वैष्णव अउ गुलशन साहू हवय। एमा खलनायक के भूमिका म रजनीश झांझी हे। कइसे लैला मजनू के चिरई हो, बहुत दिन के बाद हमर फंदा में फंसे हो। तोर सबले बड़े दरबार, तोर महिमा अपरंपार। जय जय शनिदेव महाराज। मैं ये गांव के ठाकुर हूँ। ले के बेर में गरुआ बनथंव अउ देहे के बेर में बघवा। छोड़ दे बेटा। अगर तोला दुश्मनी निकालना रहिसे त मोर से निकालते, मोर से। बदतमीज, तुम्हारी इतनी हिम्मत कि तुमने मुझे छुआ? त एही बात म दुनों झन भोजली बदल लव। मैं तो हो गयों रे तोरे दीवानी, का जादू डारे रे, चोला नइ बाचे ना। मदद करने वाले और जान बचाने वाले का जात क्या पूछा जाता है पापा? अब तैं मोला सिखाबे? ओकर मुंह में एहसान के कीमत मार के आ जा। पर पापा। बस। मैं एक झन का कई झन टूरी ल लाइन मारथंव, फेर मोर में एको झन नइ पटय। भरे जवानी म आत्महत्या कर लेतेंव तइसे लगथे गऊ। अरे वाह यार। अरे ये ब्यूटी मालपुआ कहाँ जाबे रे? ये टूरी छकाना ना कहाँ जाबे रे? मनखे मन के कहना हे, जेठू भैया जइसे राधे अंगूठा छाप जइसन अच्छा फिल्म बनाए हे, त एहू अच्छे फिल्म होही। त एखर से अच्छा बात का हो सकत हे? फेर कोनो कुछू कहय, फिल्म अच्छा हे के नहीं, 20 जुलाई के टॉकीज में देखे के बादेच पता चलही। फेर हमर का हे, हमर त पटर पटर चलत रही। अब तोता राम के तोता हंसी चुटकुला। रामू श्यामू दू सगा भाई रहिन। गुरुजी दूनों ला फारम भरे बर दीन। फारम म दूनों के पिता के नाम ला अलग-अलग देख के गुरुजी रिसा के, "ये का हे बे? बाप के नाम में दूनों अलग-अलग नाव लिखे हो रे?" श्यामू, "गुरुजी, एकेच नाव लिखतेन त तें हमन ला नकल मारे हो नइ कहिते?" फेर मिलबो, दया मया रखे रहू। दया मया मतलब लाइक अउ सब्सक्राइब, त लाइक अउ सब्सक्राइब करहू। टाय टाय।